बिठा दो जी बाळकां नै। और लेण देण नै तो इसा किमे सै कोनी, अगले भाई तम गाड़ी भरोगे, अपणा ले जाणी है सुखी, टेम तै जावां घरां। बाळकां नै तो बैठाणा लाग रह्या जी, पर ले जाण आळे थारे लक्षण लागते कोन्या। लक्षण की क्या बात होती चौधरी साहब, जो बात हकीकत सै, वा तो कहणी ही पड़ेगी। या है हकीकत सै के? हकीकत या है ना, तो चौधरी साहब बात सुणे, जो बाप अपणी बेटी दे दे है ना, उसतै बड़ा धन के देगा? पर या चौधरण तो मन्नै न्यू लागै है अक मोटी मोटी गड्डियां के चक्कर में बैठी थी अड़ै। तो चौधरी साहब, इसा ताता खाण लाग रे, कहण में आया करै अक बेटी दे दी, सब किमे दे दिया। बेटी तै ही सारी चीज देणी पड़्या करै, चारूं कूण हल्लै हैं जब बेटी नै ब्याहवै है जब। बात कर दी तन्नै। मौसी, सीधी न्यू कह दे ना कि थमनै थारा बेटा बेचणा था, तो पहले बता दो, तो बरण तै खरीद ल्यां। चौधरी, ये संस्कार दे रखे हैं, थोड़ा तमीज तै बोल बेटा। छोरी आळा हमेशा झुक के बात करया करै छोरे आळे तै, समझ गया? बराबर क्यों है? छोरा आळा भी अर छोरी आळे भी। क्यां में बराबर करेगा तू? बराबर क्या, हमनै छोरी दे राखी है, अर इसा छोरा ले भी राख्या है, बराबर। हम भी मांग सकां हां थारी ढाळ, पर थारी ढाळ म्हारी जुबान खराब कोनी। ना, ना, बराबरी करणा चाहवै के? पत्ते की भी ना होवै, चले चक्करां में हो। समझ गया? बहस करण लाग रही है। तेरे छोरे तै तो अच्छे संस्कार सैं, बता दूसर लेण आए अर तो भी तेरा छोरा गैल ही ना आया। तो तन्नै एक सर में क्या कर दिया? दूसर लेण आए, दूसर दे दिया तन्नै। गाम राम की नजर में बूझ के देखो, घाट कोनी करया, जो करया वो सही कर राख्या है। म्हारा तो किमे ना पहुंचा फिर, और राम राम रह लिया तो तेरा। कमा के खाई पार पड़ेगी। चौखट और करड़ी और तार के ले जांगे, जिब इनका भरेगा, ना कोनी भरै। रै घणा वकील ना बणै, जित बड्डे बात करै ना, ये छोट्यां नै बोलणा नी चाहिए। या बात है, इसकी छोरी में जे ये संस्कार होंगे तो के हमनै गाडणी है वा? ये सिखा रखी है। हमनै तो सही सिखा रखी है, बाकी थारी सोच नै देख के ना कोनी घालते छोरी। जाओ थारे छोरे नै और कितै ब्याह लियो। तो हमनै इसी तिसी करणी है के तेरी छोरी की ले जाकै नै, हैं? जिसा बाप होगा उसी ये बेटी होगी। चौधरणी, इतना जोर लाण की जरूरत ना सै। जै थारे लक्षणां पहली बेरा होंदा ना, तो हम यो रिश्ता ही ना करते। तो इब राख लिए। तो राख ली मौसी। हाँ, हाँ। दाग तो उतर गया ना। ए बेटी, रहण दे। कोन्या ये चाय पीण के लायक, ये पाणी पीण के लायक कोन्या। हाँ। देख ले इनकी बात है। अरे, तम पाणी की बात करो, हमनै बैठणा दूभर हो रहा है इस ढूंढ में। तो लिकड़ जाओ ना। तो लिकड़ जावांगे। फिर। एक काम कर स्याणी, इनकी के सुणन लाग रही सै? साची कह दी ना, तो इनका चरड़ा टूटा जा। आंख में आंगळी मार दी। हाँ। चौधरी साहब, पहले अपणे आपे में झांक के देख ले, हजार कमी ले बैठा मैं। म्हारे में? सिखाण लाग रहा हमनै। के आपे में झांक ले? हैं? बोलण की तमीज ना हो ना, तो मुंह ना पाड़ै, समझ गया? क्या न्यू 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 लाग रहा? सही पाड़न लाग रहा हूँ। गंदा किते का, कोन्या चाहिए तेरी छोरी। डेढ़ पे भी ना चढ़ण देंदा। डेढ़ पे तू। असल में गलती तो उस बिचौले की है, थारा असली रंग बताया कोन्या उसनै। किसे की कोन्या गलती, गलती का तो तू भरया पड़्या है। ये छोरी की धोक मार लिया है, देखूंगी कै एक दिन राखेगा, दूसरा भी ना मिल्या करता बिना तलाक के। मन्नै बेटी बोझ कोनी, हाँ। लोगां नै होंगी। ना बोझ थी तो ब्याही क्यों थी? अपणी फूफणी नै राख ले। 5-4 लाख नगद देंदा, बढ़िया गाड़ी देंदा, तो तन्नै म्हारे में बहुत घणी अच्छाई दिखै। किस में? ठीक है। अरे अच्छा तो तू बण भी ना सकता। 5-4 लाख की बात कर, मतलब है कोनी। बाबू। अरे हमनै तो बेरा कोनी था, इसे नंगड़ सै, इतने हम रिश्ता कराए कोनी। कराए कोनी। इतनी ऊंची आवाज में बोलण की जरूरत कोनी है। न्यू करो, तम चालते बणो। ए, तो चाल ना, चाल, चाल ना। हम तो आपां चले जावांगे। अरे पंजे खींचा है। ये बात करना होगे, तो धक्के खाण आळे काम कर। यार मर्द बणा देख, ए, मुंडा सन तार दियो आगे चाल के, गुंडा लागेगा। रहण दे, क्यों किलकी मारै, बिना काम में और सुणेगा कोई। ये तो बेशरम सैं, इज्जत पल्लै तो सै कोनी। ओके गया, ओड़ जीभ काट दी थी, ओड़ मुंह पाड़ दिया था, न्यू बोल्या किमे देण लेण नै कोनी थारै, ये सुखी छोरी है, घाल दो। बाबू, ये थारे आपसी रोले थे अर आपस की बातां में म्हारी जिंदगी क्यों बर्बाद करो हो? अर उननै तो साफ कह दी कि हमनै 1 रुपया कोनी चाहिए। अगर इसा ए वो रुपये लेण आळा होता तो फेरे भरते ना उठ जाता। लाडो, जब वो इसा ए भला होंदा तो अपणे माँ बाप तै पहले आपां नै आंदा अर मूसटां जामेड़े बेला खोद्या करैं, किमे न्यारा कोनी पावै। के बेरा उसकी के मजबूरी रही हो, और जब उसके माँ बाप उरै आके धन मांगैं हैं तो जरूरी कोनी कि वो अपणी मर्जी तै कोनी आए हो, ना भी ल्याए हो ये। ना भी ल्याए हो, भरोसा कोनी, उसे नै कह के भेजे हो बेबे। अर हम तेरी खातर सोचां हां, तड़कै नै तेरे सासू सुसरे तन्नै दुखी करण लाग जांगे, हम कड़ै बड़ांगे? तो अरे भाई, मैं वा ए तो कहूँ ना, इतना जो रोला माच्या ना, इसनै देख के लागदा कोनी मन्नै कि मेरे सासू सुसरे कदे राजी भी होंगे मन्नै देख के ना। और अगर उननै मांगण की कह दी थी तो हांसियां में बात टाल देंदे। हांसियां माच्या, वाह, वे जात तारण लाग रहे हैं। मतलब छोरी आळा साच्चे दब के सारी उम्र, तै तो वा कहण लाग रही जो तेरी सासू कहेगी। दबण की बात कोनी भाई, छोरी आळां नै ना ब्याह पाछै दबणा पड़ै, ब्याह तै पहलां ना दबणा पड़ता कदे भी। टेम तै पहले रंग दिख गया ना, वो बढ़िया बेटी। हाँ। इब तो किमे नी बिगड़्या है। अर जै या बात 12 महीना पाछै होए ना, फेर और घणा नुकसान हुंदा। मेरा तो नुकसान हो लिया जो होणा बाबू। ना, बिगड़्या क्यूं कोनी? बेइज्जती हो ली गाम में, या छोटी चीज है? अर थमनै नू देखणी थी, मेरी एक भाण और कुंवारी है, तीनूं बाळक कोनी ब्याहे थमनै, पर थमनै ना दिखे कदे भी। एक कुंवारी है बेटी, तो इसका मतलब हत्थे में चढ़ा द्यांगे बेटियां नै? ना बाबू, या भी मेरे ख्याल में उनने किमे घुटाया इसतै, या आपां ने गलत ठहरावै है। अर सही। बेरा ना भाई। किमे कोनी घुटाया, एक बार आरजू की बात तो मान के देख लो। घणी फालतू ना बोले, हम जो करण लाग रहे हैं ना, वो सही करण लाग रहे हैं। अर मैं अर बाबूजी कर लेंगे फैसला, उनमें तू बोलेगी के? पंचायती बणन की बात कोनी, आरजू दी का ब्याह हो रहा है, वे भी अपनी समझदार हो रही हैं। अरे तम क्यों जूत बजान लाग रहे हो? गए ना वे, उनकै अक्कल लाग जाएगी अर अपणा आप आ जाएंगे, वे तो नाक रगड़ेंगे। बाबू। अक्कल तो लाग गई अपणे, अपणी छोरी अपणे कानी कोनी बोलदी, या सिर ना है, तड़कै नै दो बात होगी अर या उन कानी बोलेगी तो आपां गलत सां। तो बोलेंगी, उननै अपणा घर बसाणा दिखै है। भाभी किसकी गेला माथा मारै हैं, ये समझैं थोड़ी ना। ले जाओ तुम। चलो। अर मैं समझा दूंगा आरजू नै, बाबू तो बाहर कोन्या जा आरजू की तै। ये तीनों की तीनों एक सी हो रही है। ये देखा ना, आपां नै गलत ठहरावैं, जरूरी था फेर यो फैसला लेणा? भेज ए देंदे, क्यां खातर बुरे बणां हां, अपणे बुरे बणावण लाग रहे हैं। बाळकां नै लाग्या करै, बाळकां नै ना बेरा के बात छोटी हो, के बड्डी हो है। ये बाळक बुद्धि इनकी। बाळक बुद्धि कोनी। एक तो ब्याह राखी सै, अर एक ब्याही आ री सै, अर एक ब्याहण सार हो री सै। इनमें बाळक की बुद्धि रहगी के? अरे तो कौन सी बड़ हो री सै? वा भी बाळक ए सै इब्बे। बाबू, मैं भी बाळक सूं अर तू भी बाळक ए सै। ब्याह तै सारा ज्ञान, सारे बाळक सैं, दिखै ना। ब्याह तै सारा ज्ञान आ जा ना, तो फेर बुढ़ां की तो जरूरत ए कोन्या घर में। ठीक सै बाबू, तैं तेरी बात रख ली। टूट गई है माला, मोती बिखर चले। दो दिन रह कर साथ, जाने किधर चले। टूट गई है माला, मोती बिखर चले। दो दिन रह के साथ, जाने किधर चले। टूट गई है माला। मेरी बात सुण ले स्याणी, इस बहू नै मैं घर में बड़ण नहीं दूंगा। तू राजी रहिए चाहे नाराज रहिए। तो क्यां नै बाड़नी है? अगले नै जवाब दे दिया ना। हाँ। अपणी रख लेंगे, हमने धोक मारनी है इसी की। और देख किसी बात करे है, जाणै तो 52 गामां का किते सरपंच प्रधान हो। क्यां का सरपंच कोन्या, क्यां का प्रधान कोन्या, अपणे घर नै चला लेगा ना सुथरी तरियां, वा ए बड़ी बात है। किसा चला लेगा, ये बाळकां की करामात। बाबू, माँ। हाँ। आ गए? आ गए। भाभी कोनी आई? कोनी आवै इब। कोन्या आवै बा? हाँ। कोन्या आवै। अर ना ल्यावां। छोड़ आए, इस घर में उसकी कोई जगह कोन्या। कमाल की बात करण लाग रही है माँ, कोई भैंस थोड़ी ना है जो पसंद कोन्या आई तो आगै ला कै खूंटा बांध आए, घर की इज्जत है अपणी वा। इज्जत का तो बेरा ए कोनी उननै, के हो सै इज्जत। इज्जत की बात करे है, उसके बाप तै छोटा मजाक करया था अर उसनै राई का पाड़ बणा दिया। अरे देख, बैठे उठा दिए, चा उल्टी भेज दी, अक हमनै कोनी प्याणी, अर आड़े तै उठ के भाज लियो। फिर तू न्यू चाहवै है अक उस घर की छोरी नै हम आड़ै बहू बणा के ल्यावां। बहू बणा के कोना ल्याणी माँ, बहू तो सै इस घर की। अरे एक बात बता, मजाक कर भी दिया था, चल कोई बात कोनी, थमने उसके बाप ने चा कोना दी, थारी बेइज्जती कर दी, तो थम भी उसके बरगे बनोगे के? उसके बाप तै के लेणा, आपां तो मेरी भाभी तै लेणा ना, उसने ल्याण दे। मतलब म्हारा इज्जत आबरू कुछ कोन्या, हम अपणी ने तरवा आवां, हैं? वो इतने बोले थे खड़े हो के ना, और हम चुपचाप सुन के आ जावां हैं। छोरे आले, हाँ, कोई ऐरे गैरे नत्थू खैरे कोन्या, समझ गई? इज्जत करेंगे ना तो इज्जत करवा लेंगे, ना माटी कूटणी हमने भी आवे है। हाँ। कहता क्यों ना? और रिश्तेदार हो ना, उनकी तो इज्जत करनी चाहिए। घर में अपना दुश्मन आ जाए ना, उसकी भी इज्जत करें सैं लोग। उसका बटेऊ ना जा रहा था, उसके सासू सुसरे जा रहे थे। अगर वा चाहती ना तो उस टाइम आके अपने बाप ने और अपने भाई ने रोक भी सके थी, पर ना, ना। हाँ, संस्कार ए कोनी उनमें इसे। और तू न्यू देख, जब उसके बाप में और उसके भाई में ये संस्कार हैं, तो उसकै आड़ै ल्या के करिए? तो माँ, कोई बात कोनी, इतनी बात ना नहीं बढ़ाया करते। उसने तो ल्याण दे। मेरी भाभी मतलब किमे ना बोली के? वा कुछ ना बोली और ना वा किमे बोलण जोगी सै। ठीक है, हम तो आगे और ना हम ल्यावां। म्हारा छोरा जिसा था, उसा पड़्या रहेगा और ब्याह देंगे दोबारा, जब चाहवेगी तो। फिर ठप्पा तो लाग जाएगा दूज बर का। तो उसका ना लागेगा के? अरे म्हारा तो छोरा है, उसकी तो छोरी है, जब अपनी छोरी ने बैठा सके है, हाँ। तो हम अपने छोरे ने नहीं राख सकते के? ए माँ, जोर तै मत ना बोलै, थारा जी करे ना वो कर लियो, मन्ने तो कोई मतलब हाँ, तो फिर तन्ने म्हारे तै मतलब कोन्या, तू उनकी गाथा गाण लाग रही बरणे, छोरी मेरी, और तू रामायण उनकी गाण लाग रही। कोना गाण लाग रही, मन्ने अपणा भाई का घर बसदा दिखण लाग रहा है, बसवा ल्यो, ठीक है, और लियाओ उसने, कोई बात कोन्या। उन्ने इज्जत का डर कोनी। अरे छोरी आले की घणी उड़्या करे सै, अपणे तो किम्मे कोनी, तड़के छोरे ने और किते ब्याह ल्यूंगा। तड़के वह है ना, पां पकड़ के माफी मांगेंगे और फिर देख लेंगे। आपे बेरा पाट जाएगा उनने। अरे तो बालक सै, इसने के बेरा। वो झाड़ू ने ठा आ, राम ना गेरया करे झाड़ू ने। लड़ाई का आधा हो रहा है भी, कसूता काम हो रहा है। इब किसका आया फोन है भाई, सांग हो जाए। हेलो, राम राम भाई, राम राम। के ज्ञान सै भाई? जा लिया दुकान पर तो मैं तो। भाई, तेरे इन्वर्टर बैटरी सवेरे धरूंगा, वो तेरे बालक आ रहे हैं आज। हाँ, इस बार तावला आ गया मगर मैं बाबू और मेरी माँ जा रही थी। चल ठीक सै, तो आज आज का काम है, काट लो रात यार, कोई बात नहीं, ठीक सै। हाँ तो सही है, आज तो उसने कहूँगा चाप की सब्जी बना लेगी, उसका हाथ की सब्जी खाई कई दिन हो गए। सुने सुनीता। आ गया भाई। भाभी कड़ै है, तक काम करा करी। भाभी ने तो ना ले आए भाई, छोड़ आए। ना ले आए? ले आण गए थे तो लेके आओगे, छोड़ के क्यों आओगे? या बात तो भाई माँ बाबू तै पूछ, मेरे तै के पूछण लाग रहा है? मैंने तो पूछी थी, न्यू बोल्या हम तो ना ल्यावां, जिंदगी भर ना ल्यावां इब तो। जिंदगी भर ना ल्यावां? अरे इसी के बात हुई है? अब म्हारा तो किमे रोला भी कोनी माच्या, अर न्यू कहे आओ कोनी बागे। मन्ने भी बेरा भाई, थारे दोनों की कोई लड़ाई कोन्या, पर इब लड़ाई तो ना, युद्ध शुरू हो गया है, लड़ाई लड़ाई कोन्या। और बात बेरा के हुई है? के? माँ बाबू उड़ै जा रहे थे, उसका बाबू तो बेरा कोनी के मजाक कर दिया उनने, तो उसने चाह भी ना प्याई, खाट पर तै खड़े कर दिए, धक्के मार के घर तै काढ दिए। तो इस बात ने लेके बैठे हैं माँ बाबू, तो न्यू कहा हम तो ना ल्यावां एक तलाक। इसी बात ना हो सकै, इज्जतदार आदमी सै वो भी, न्यू बेइज्जती थोड़ी करेंगे, हैं? किसी बात करा रही है बेटा? तो भाई, माँ बाबू भी झूठ ना बोलते, ये बात तो होई होंगी। गलती तो उसका बाबू की भी तो है। अगर उसने न्यू लागता कि अपनी बेटी भेजनी है, अपनी बेटी का घर बसाना है, तो ये जरूरी ना है ये सांग खिंडाने। सुनीता, मन्ने ना लागता इसी बात होएगी, पर माँ बाबू इसी इतनी बड़ी बात कहने लाग रहे हैं, इसका भी कोई रीजन पाऊंगा। तो तेरे तै न्यू कहूँ थी ना मैं, अक तू चला जा गैल। तो मन्ने काम गया कोनी असली है। मन्ने भी काम सै, ये इन्वर्टर बैटरी वाला फोन आ रहा, भाई टेक के जा, वो टेक के आऊं बता। तो इस काम तै वो काम जरूरी कोना? अरे काम तो यो जरूरी घणा सै, उन माँ बाबू ले आऊंगे आराम तै, के दिक्कत आवे है, पर मन्ने के पता इतना बड़ा रोला कर देंगे ये। कर दिया भाई, कोना लेके आवां। साफ नाटै, मैं तो किमे बोलूं थी ना, मन्ने और धमकाऊं थी, के बीच में बोलण की जरूरत ना है। माँ कड़ै है? भीतर है, मुंह बनाई बैठी है, छो में आवैगी, किमे बोलिए मत ना, चुप रहिए। ठीक सै। के लाया था यू? सामान धर दे, पाछै करूंगा बात। के लाया है इसमें? बेरा ना के। ले मन्ने दे। पहले तो न्यू कह ले ले इसने, इब न्यू कह दे दे ल्या। पर इसकी भी के गलती है, दिमाग खराब हो रहा है इसका भी बेचारा का। माँ बाबू ने तो थोड़ी बहुत भी सोच कोना के ले छोरा। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो ये क्यों होता है? जब ये दिल रोता है, रोए सिसक सिसक के हवाएं, जग सूना लागे रे। भाभी। हाँ निशा। देख नै, भाई नै अर बाबू नै आरजू के गेल्या कितना गलत करया है। करया है गलत, वे के किसे की मानै है? तो इब्बे तो इसके हाथां की मेहंदी भी ना उतरी है। उननै के न्यू बेरा है आरजू दीदी की मेहंदी उतरी है के ना उतरी है? उननै तो न्यू ए ना बेरा के नई नई रिश्तेदारी बणे है तो क्यूकर बात करया करें। सही कहवै है भाभी, नई नई रिश्तेदारी बणी थी, अर इननै तो संभालनी भी ना आंदी। बात करें हैं ये बड्डे होण की, के काल नै इसका दूसरा ब्याह करेंगे। एक पहला ब्याह तो इन तै ढंग तै निभाया कोनी गया, दूज बर का और नाम टिकवा देंगे, कद तै बिठाए राखेंगे इसनै आड़ै? जै निशा इसनै घर नै बिठा लेंगे तो गाम राम थूकेगा, अर तेरा ब्याह किस तरह होगा? जो भी आओगा न्यू कहोगा के बड्डी बाण में खोट है, जब ए घर नै बैठी है अर इसी ए छोटी पावेगी। सही कहवै है या बात तो। ठीक है, थम काम कर ल्यो, मैं आरजू तै बात करके देखूं। ठीक सै, दो बर्तन और रह रहे, और साफ कर दो। आरजू, क्यूकर उदास बैठी रहेगी? आई उदास ना बैठूं तो के करूं, तू बता। करणा के है, जीजा तै बात करके देख ले, के बेरा वो ले जा तन्नै। बेबे, किस मुंह तै बात करूं, तू बता। दो दिन ब्याह नै होए हैं, इब मैं फोन करती अच्छी लागूं या उठै तै फोन आंदा अच्छा लागै? अर वो भी उसके माँ बाप नै जाके सारी बात बता दी होंगी। तू बता, के मेरा हक पड़ै है फोन करण का? या बात तो सही कहवै आरजू, फोन तो उनका आता अच्छा लागै, पर कोई बात ना, तू ब्याही जा रही है उस घर में, तू फोन कर लेगी तो कुछ ना होवै। बेबे, फोन करके के कहूँ कि मन्नै लेण आ जाओ? तू बता, अगर उसके माँ बाप की बेइज्जती होई है तो के मेरा बाप और भाई की बेइज्जती कोन्या होई? बेबे, जै तू कहवै तो जीजा तै मैं बात करके देख लूं। किसी बात करै निशा, रोळा मचे नै 2 ही घंटे होए हैं। अर इबे पहला तू फोन करके खड़ी हो जाएगी तो के इज्जत रहेगी अपणी? अर वे न्यू सोचेंगे कि अधेरे पड़ी है, इनका तो दीदा ए ना लागदा। तो इस थोड़ा टाइम लिकड़ण दे, इस रोळे नै ठंडा होण दे, पाछै देखांगे। ठीक सै, इतना तगाजा ना कर। ताता हलवा खागी तो मुंह जळ जाएगा। ताते आली बात कोनी बेबे, बस मैं तन्नै कहूँ, बाबू और भाई तन्नै बेरा कितने जिद्दी हैं, वे अपनी बात नै ऊपर रखेंगे। वाए मैं तन्नै कहूँ, अर फिलहाल उन दोनों के दिमाग में या बात घूमै है। पहले उन्नै नॉर्मल होण दे, 2-4 दिन लिकड़ण दे। अच्छा देखां उस बल तै फोन आवै या उरै तै फोन जावै है, क्योंकि इस बात का बाबू नै भी बेरा अर उनके माँ बाप नै भी बेरा कि एक बार ब्याह हो गया तो हो गया। ठीक है। बेरा कोनी, वो कह्या करै ना कि जिद जिद्दा में ना रिश्ते खराब हो जाया करै। तू इतनी भड़क ना ले, तू अपणा काम पर पढ़ाई पर ध्यान दे। निशाना तो पक्का ले रहा था वो। अरे ये तो पुराणे शौक सै। तन्नै किस तरह चक्कर मारे आज? मैं तो न्यू आ गया मौसा हांडता फिरता, तू बता के करै है? मैं तो के करूँ था, ठाली रहूँ हूँ। अर मैं न्यू कहूँ था, तू आया, तेरे बाबू नै आणा था, वो निशा के रिश्ते खातर वो छोरा बताया था, कई दिन ला दिए, कोई जवाब भी नहीं दिया। मौसा, वे तो नाट गए। नाट गए? हाँ। न्यू किस तरह नाट गए? उनकै पसंद ना आया रिश्ता। पसंद ना आया? म्हारे में के कमी है भाई, क्यों ना पसंद आया? उन तै मोटी फर्म टकरा गई आगे और। मोटी फर्म? अरे म्हारा क्यां का घाटा लाग्या उसनै? अरे बात सै ना, वा बता, बातां नै घुमावै ना। मौसा, तू साची बात पूछै तो तन्नै बता ए दूं। पर तेरी बडली छोरी नी आरजू, वा तन्नै घर नै बिठा राखी है ना, इस बात मारे नाट गए। अरे, इस बात खातर क्यों नाट गए भाई? इसमें के निशा का और उसका घर नै बैठण में के मेल होया? अगले न्यू कहैं, उसका घर ए ना बसण दिया, तो म्हारा के बसण देंगे? अच्छा। तो वे न्यू सोचैं हैं कि वो उनके पां पकड़ै, भाई मैं झुक्या नहीं करता, अर मेरी छोरी म्हारी गलती में ना बैठी, आगल्यां की कमी में म्हारे घर नै बैठी है। इब उननै के बेरा या बात मौसा, तू ए बता, या तो तू जाणै मैं जाणूं। भाई, जब उननै न्यू बेरा लाग्या है म्हारी छोरी घर नै बैठी है, तो उननै इस बात की भी तसल्ली करी होगी। फेर चाहे बेशक टाळ रहण दिए, इसे आदमी की जरूरत भी ना हमनै। काल नै वे न्यू सोचेंगे म्हारे पां पकड़ै, अर मैं कदे किसे आगै झुक्या नहीं करता भाई। मौसा, या तो मरोड़ करै है तू, या तो मरोड़ होगी। के कहै है मरोड़? भाई, मेरी बेटी मन्नै बोझ कोनी, मेरी बेटी तै मन्नै अच्छे संस्कार दे राखे हैं, अर उन संस्कारां की मरोड़ मेरे भीतर हमेशा बणी रहगी। मौसा, छोड़ इन बातां नै, मन्नै के लेणा देणा, तू जाणै मेरा बाबू जाणै इन बातां नै। अरे चल, तन्नै चाय प्याऊंगा, अर जै राबड़ी पीणी हो तो छान में धरी है। ना, चाय पी लें, चल मौसा, चल। तन्नै क्यों तंग करांगे? आजकल के बाळकां नै कित राबड़ी भावै थी। सही कहै है। आ गए? आ गया मैं तो। अरे वो सब्जी और ले आया हूँ मैं। देख, किम पनीर है, अर या आम ऊम है, पनीर तो सै, यो इतना सामान क्यों लिया है? अरे वो मनदीप आ रहा है ना, तो उस खातर बना दी किमे बढ़िया सी। बना दूंगी। कई दिन में आया छोरा। ठीक सै, पनीर भी बना दूंगी और जूस भी बना के दे दूंगी। मैं नू कहूँ थी, थमने नू बेरा के वो मनदीप क्यों आ रहा है? के करणा होता, मन्ने के बेरा सै, आ रहा होगा घूमण फिरण। बस तू उसका खाण पीण का ध्यान राख, कई दिनां में आया सै। सुन भी ल्यो, नू भी बेरा है के कई दिन में करण के आए हैं? जो आपां ने निशा के रिश्ते की बात कर राखी थी ना, वो नाटण आए हैं। निशा के रिश्ते की? हाँ, वो तो मौसा ने बात कर राखी सै, मनदीप आले बाबू ने। हाँ, तो है ना, नू कह हैं पहली छोरी घर ने बिठा राखी, के बेरा पाटै दूसरी ने भी घर ने बिठा लें। अच्छा, फिर उनका के मतलब सै यो? मतलब तो होएगा, एक ने घर ने बिठाओगे, दूसरी ने ब्याहोगे, वे अगले भी नू सोचेंगे कि पहली छोरी में किमे न किमे कमी होगी। तू किमे घणा दिमाग नहीं लगाण लागी है, हैं? के सोचा है तू कि इसने हम घाल द्यां, हैं? तो भेजो ए गे और घर ने बिठाए रखोगे? वाह। दूसरी की भी क्यों किस्मत खराब करण लाग रहे हो? हो रही है किस्मत तो खराब, ठीक सै, किस्मत खराब होण तै बच गई, उसे दुष्टां के जाण तै बच गई मेरी भाण। अर बात सुन, मैं उनके पां कोनी पकड़ूं, वे आड़ै आवैंगे अर पां पकड़ेंगे, जिब घालूंगा मेरी भाण नै, इतना घालूं कोनी। तो थम पैर पकड़ लोगे तो के हो जाएगा? के हो जाएगा? क्योंकि गलती उनने कर राखी है, हमने नहीं। फिर कोई नई नई रिश्तेदारी बणे, अच्छी ढाल बात भी करया करे, नू कोनी के उनने ताड़ दे। अच्छी ढाल बात करया करे, अच्छी ढाल उन तै बात करया करे जो अच्छी ढाल बात करे। नू नहीं के आंधी सीधी जात तारी अर फिर म्हारी भाण ने ले भी जा। के जात तारी थी? उनने या तारी, नू ले देण लेण ने थारे पे किमे कोनी, नंगड़ हो तम। तो उनने मजाक करया होगा। अच्छा, मजाक करया होगा। किमे घणी ऊपर तो नहीं बोलण लागी है, तेरा मजाक अड़े धरया रह जागा तेरा यो बोलणा। पकड़ इन्ने। अर जो काम कही उनमें दिमाग लगा, घणी एडवांस ना चले। तो थम भी एडवांस ना चालो, उन्हें भेजण की तैयारी कर ल्यो, ठीक? मैं ही भेज दूं तने, तू जागी, वा तो पाछे चली जागी, देखी जागी। अगनो, न्यू कोनी अपणा काम तै मतलब राखूं, दादी बणे सै। मनदीप तै बात करनी पड़ेगी। ये मोटर तो खराब होगी, मिस्त्री कर दे तो ठीक, शांति, ठीक काम हो जा। कई जने का था कहना था काम का, सांग हो रहा सै। सुनीता, सुनीता, के करण लाग री भाई? सुनीता। हाँ भाई। के करण लाग री भाई? यार रस्सी बांध दी है भाई, कती इस पेड़ ना पीछे लटक रहा था इसने, तो बाबू ने बोला रस्सी बांध दे इसका। लटकेगा यो, कटवाणा पड़ेगा और किमे कोन्या, नखरा माटी कर राखी सै। हाँ, कटवाऊंगा। देखी कितना सुथरा लागण लाग रहा भाई, ना कटवाणा है। सुनीता, यो कटेगा ना कटेगा, बेरा सै कोन्या, पर जिंदगी खराब माटी में जरूर कटी है। तेरी भाभी तै बात हुई तेरी? ना भाई, ना हुई मेरी तो बात। मन्ने तो फोन भी मिलाए थे, मेरे ब्लैक लिस्ट में गेर राखे नंबर। करड़ा काम हो रहा है, ना मेरा फोन ठांदे, इब के करूं, तै बता। करूं के भाई, बाबू तै बात कर ले, न्यू कै दिन ताईं हाथ पर हाथ धर के बैठा रहेगा? अर इन छोटी छोटी बातां लेके कद तक बैठे रहोगे? एक बात बता, जिसके घर में छोटी मोटी लड़ाई हो जा है, रिश्ते खत्म कर लें भाई? रिश्ते खत्म कर राखे हैं माँ अर बाबू ने, खराब माटी कर राखे। उन्हें खुद ने सोचना चाहिए था। अर ढंग की बहू आ री घरां, ना रोटी पो के देण लाग रही है, सुन डाल रहा है, अर फिर भी बिन काम रोला करया है। छोटा मोटा लड़ाई झगड़ा तो चालता रहा करे भाई, पर बेरा कोनी माँ बाबू का तो पां नीचे के आ रहा है। मैं तो कहण ते भी रहगी भाई, सर ना आवे है। पां नीचे माँ बाबू कोनी आ रहा, म्हारा ल्या राख्या सै, हैं? मेरी जिंदगी खराब करेंगे और किमे कोनी। दो आदमी आपां ने बुरे बतावे हैं, दो आदमी उनने बुरे बतावे हैं। क्यों दुनिया ने सुवाद देण लाग रहे, अपना घर बसा लो ना। दो आदमी कोनी, पूरा गाम कहण लाग गया, ना के बात रहे, हैं? एक बात बताऊं भाई? हाँ। तू चला जा, माँ बाबू तै बताई बिना एक बार। तू कर ले भाभी तै जाके बात। बाबू तै करके देखूंगा बात मैं, ठीक सै, सीधा जाणा अच्छा कोनी होंदा, पहले बाबू तै करूँ बात। बाबू तो नाटेगा, तू बेशक बात कर लिए, तू भी ना मानना है। किसी बात का बाबू और तो ऊपर कोई होके जाके मैं, हैं? माँ बाप अपनी खातर भगवान होया कर बावली। मानू इस बात ने तो। ठीक सै। पर माँ बाबू तो उल्टी बात ने लेके पड़ रहे हैं भाई। कोई बात चलो, होली जाली, कोई बात कोनी, वो माफी मांग लेंगे और के हो जाएगा, घर तो बस जाएगा अपना। माफी मैं मांग लूंगा, आंधी हो तो फिर दिक्कत तो वा सै ने कि बाण की भी हाँ भरवाओ कोई। चल, आज ना, तू बाबू तै बात कर लिए एक बार आज। हाँ, हाँ जी, ठीक सै। हाँ, हाँ, परसों है ना, छोरा ने छुट्टी दिवा दूंगा और देखण आ जाए छोरी, कोई दिक्कत कोनी। हाँ, ठीक सै जी। बाबू, मन्ने थारे तै बात करनी थी। हाँ, के बात करनी थी? न्यू कहूँ था मैं। हाँ। वो थारे टाबरां ने ले आऊँ और। के कहण लाग रह्या तू? सही कहूँ सूं बाबू, और के कहूँ मैं? इब न्यू देख ल्यो, छोटी ही बात थारी हुई थी, के बात हुई थी उसका भी हमने तो ना बेरा। और ल्याणे ल्याणे जाके ले आवांगे, के दिक्कत आवे है? हाथ पांव जोड़े जांगे। अरे छोटी सी बात कह तू, तेरी माँ की मेरी उनने इतनी बेइज्जती करी सै, अब पूछ ना, मैं तो उस घर में पाँ कोनी टेकूं और ना तन्ने टेकण दूं, अर ना उस बहू नै ल्याऊं। क्या खातर कोन ल्याओ बाबू? एक बात नै जिद्दी लगा के बैठे हो, इसमें भाभी की तो कोई गलती कोना ना। भाभी नै टाल कर दी दोबारा उड़ै भेजण की। अरे तो उसका बाप नै गलती कर दी। बाबू। तो उसकी भी गलती सै। उसका बाप नै गलती करी है तो माफी मांग लेगा, माफी मांग ले, आपणे के छोटा बाप के हो जावांगे। क्यों मांग ले माफी? बता, भी इनको कसूर कर राख्या सै? छोरा ब्याह सै, कोई जुल्म ना करया। घर बसाण खातर आदमी नै नीची खैंचनी पड़या करै। थोड़ी खैंच लें, के दिक्कत आओ है? क्या तर खैंच लिया नीची? अगले तीन बार आके नाक रगड़ेंगे ना, जिद मानूं तो मानूं, ना कोनी मानूं। बाबू। और एक बात और सुन ले। नाक मैं रगड़ दूंगा, कहंदे हो तो। क्या तर रगड़ देगा? जिद मैं तेरी ब्याह की बात करण लाग रहा दूसरी जगह, परसों चलना है छोरी देखण नै। बाबू, किस बात? पागल हो रहे सो तम, के बोलण लाग रहे सो? ब्याह करोगे? मेरा तलाक होया सै, ब्याह करण की बात कर रहे तम। ठीक बोलण लाग रहा हूँ। बात बता बाबू, तम तो गुड्डा गुड्डी का खेल समझ लिया, कल नै उनका घर भी बिगड़ जाएगी, उसनै भी छोड़ दोगे के? हाँ, छोड़ देगा बाबू। बाबू नै या ऐसी चाव है, दूसरा ब्याह देख लिया, फिर तीसरा देखा, चौथा देखेगा। तू मेरी बात सुन ले आखिरी, तन्नै बहू प्यारी सै, बाबू प्यारा सै, या सोच लिए। बाबू, माँ बाप तै बढ़ के किमे चीज कोनी आ करै बालक खातर, पर थोड़ा देख लो थम भी। देख राख्या सै, मैं तेरा बुरा थोड़ी चाहूं सूं, अरे तेरा भला ए करूंगा, तू कोनी मानै मेरी बात नै। भाई की इसमें के गलती है? अरे इसकी गलती कोनी, अगले की तो गलती सै, वह क्यों कोनी मानते गलती? अरे उड़ै मर जा, उड़ै धक्के मार दिए, मेरी बेइज्जती कर दी, उन्नै शर्म आई थोड़ी बहुत? तो छो छो में आदमी बोल दिया करे बाबू। किस तरह बोल दिया करे? सुनीता। नू कोई पराए थे के हम, रिश्तेदार थे? तो दूसरा ब्याह भी कोनी करना, नाट जा भाई, कोनी करना। ना कह बाबू नै। किस तरह कोनी करना? बाबू नै। मैं कहूंगा वो होगा। इतनी बड़ी बात बोल दी, धरी जा ना ठाई जा। ठीक कही सै मन्नै, मैं कोई गलत थोड़ी कहूं सूं। अर इन्नै समझा दिए। मैं के समझा दूं बाबू, यो भी ना समझै, थम भी ना समझो, मैं कौन सा कुआं में पड़ूं? समझणा तो थमनै चाहिए ना, थम तो माँ बाप हो। अरे क्यों समझां हमें, हम छोरे आले सां, बता। तो बाबू छोरे आले तो के दोष दिखाण लाग रहे हो? कल नै मेरा ब्याह करोगे ना तो छोरी आले भी होगे, थमनै भी सुणन नै मिलेगा। बेटी, मैं तेरा ब्याह करूंगा ना, जिद इतना धन दूंगा, अगले नै बोलण का मौका ही कोनी मिलेगा, उनकी देहली ताईं ठोक दूंगा। बाबू, धन लेण देण तै कोई बड़ा कोनी होंदा, पर थारै तो या बात समझ में कोनी आंदी, कितना ही समझा ल्यो। जा तू तेरा काम कर ले, तन्नै के बेरा है माणसां की बात सै। हाँ जी, हाँ ठीक सै जी, पक्का राखियो काम, हम तैयार हैं, हम आवांगे। जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना। छोरा तो चिंता में बैठा है, लाग रहा आंगलियां पे हिसाब किताब लाणा। हेमलता, तन्नै किमे गलत तो नहीं कर दिया? कदे छो छो में अर बहू नै छोड़ आई हो। अपणे घमंड में आके ना छोरे का ढूंढ उजाड़न लाग रही हूँ। मन्नै तो ऐसा ही लागे है, इब यो कुत्ता खुल के भी तो ना बताता कोई बात, गुरण गुरण करी जा है। बूझनी पड़ेगी, इसके बाबू तै बात करूंगी एक बार। सुनीता ए। हाँ माँ। ए पाणी ले आइए गिलास बेटी। सुनीता, एक काम कर बेटी, एक बार न्यू कर, तेरी भाभी धोरै फोन मिला। चल तेरी भाभी नै छोड़, तू सीधा तेरे मौसा धोरै फोन मिला दे, मन्नै बात करनी है। कौन सी भाभी अर कौन सा मौसा? किस तै बात करेगी तू? अर इब रह के गया बात करण नै? कै एक मौसे हैं बेबे तेरे? जड़ै तेरा भाई ब्याह रख्या है, वा तो तेरी भाभी है, अर उसका बाबू तेरा मौसा है। अर क्यां में रिश्ते खत्म हो गए इब पहले? तू ही तो थोड़ी बहुत कहा ही सुनी हुई है, इतनी तो छोटी मोटी चलती भी रहा करे। तू पहले मन्नै एक बात बता, तू बेटी तो मतलब मेरी ही होगी ना? पर बात बाबू हो रही है, फोन मिला दे, जा। तू के बात करेगी माँ? मैं तन्नै पूछूं ना। तै सुन लिए ना, के बात करूंगी बरण? जब तन्नै बहुत मत बोला। फेर झुकणा बुरी बात सै? जिस पेड़ कै फल लागे ना, वो झुक्या करे, ना बेरा होता है। जो अकड़ कर रहो ना, वो तावले टूट्या करे, मरड़ मरड़। तो उसे टाइम झुक जांदे, फिर ले आंदे आज तो। अच्छा, फालतू ना बोल, इन्हें मोबाइल ना सीधा पकड़ ले। दिमाग खराब कर रखा तुमने। ले, मन्नै दे दे, मैं सुन लूंगी। हेलो। हेलो। राम राम चौधरी साहब। कौन है? दीपक की माँ बोलूँ हूँ। अच्छा, मिट गई अकड़। दीपक की माँ, चौधरण है। अकड़ की के बात होती चौधरी साहब, बता, अकड़ क्यां की करांगे? रिश्तेदार रिश्तेदार हां, छोटी मोटी बात हो भी जाया करे। हाँ, रिश्तेदार है, रिश्तेदार कानी आँख काढ के चाल्या करे, उसकी हैसियत बताया करे अर बूझ्या करे अर अपनी औकात दिखाया करे। देख चौधरी, मन्ने तो करया था हल्का सा मजाक, तेरे पे मजाक उठ्या कोन्या। अर ले उन बातां की तू तड़ाक होगी। अरे मैं कहण लाग रही रे, मैं माफी मांग ल्यूंगी, छोटे बाप की कोन्या हूँ। मैं लेण आऊँ हूँ अर घाल दिए अर्जू ने। माफी मांगण की बात इसी सै, उरै आण की नाक रगड़ेगी ने, जिद माफ करी जागी। अर जद अर्जू ने घालूंगा, ना मेरी छोरी अधर कोन्या पड़ी, अर ना बोझ। इब तो गेहूं भतेरे हैं, अर आगे और बो ल्यांगे। इतना उफाण ना मारया करते, ठीक सै? औकात मैं भी बताऊं हूँ तने, बेटी किसे की घरां कोन्या खटाई है, कदे न्यू चक्करां में हो तू, अक मेरी बेटी ने मैं घरां राख के पाल ल्यूंगा। तो को बाप अपनी बेटी की न्यू बेइज्जती भी नहीं करवा सके, ज्यूकर तू करके गई थी, अर गलती करके गई है ना, तो नाक भी रगड़नी पड़ेगी। नाक ना रगड़ूं कत्ती, ठीक है? गलती करके गई थी, तेरे तो फोन मिला रख्या, आण की कहण लाग रही, और इस तो बाद काम ना करूं, इस बाट में तो बैठे रहिए, अपनी छोरी ने दाऊं बिठा के जमा, कोई दिक्कत कोनी। मन्ने मेरे आला कर लिया, तू अपने आली कर ले। मैं अपने आली तो करूंगा, मैं अपने आली करूंगा ने, जिद तन्ने आण के मेरे पैरां में सात बै नाक भी रगड़नी पड़ेगी, हाथ भी जोड़ने पड़ेंगे, और मन माना मेरी बेटी के भी पां पकड़वा ल्यूं तेरे कने। ना भेजां फेर, काट फोन ने। सब देख्या है ना, मैं तो मखा ले बालकां का घर बस जाएगा, घर बस जाएगा। मैं हली में खींचण लाग रही हूँ, अर आप इतना दंगालण लाग रहा है, तेरी इसी तिसी करी है, काट फोन ने। बेशरम किते का, चोखा यो लोग सै, रांड कोन्या। क्यों रे बाबू, बोलण के तरीके हैं थारी। या अकड़ देख के तो मन्ने इसा लागे मन्ने जिंदगी भर सासरे कोन भेजो। अरे ना, इतने ठाडू ठाडू रुक्के मारण लाग रे, तो के सोचेंगे बाहर आले? एक बात बता, जिद तो वा इतनी अकड़ करके गई थी बेटी, अरे फोन पे भी उतनी अकड़ कर रही सै। फोन थमने करा था? तो बाबू आप आया सै, मैं क्या करूँ था? आज तक कहूँ ना, अगले ने आपे फोन कर लिया बाबू, थारी नाड़ नीचे कोन मुड़ती। तो आरजू, गलती करनी है ना, झुकना पड़ेगा। तो अगले ने झुकण खातर फोन करया होगा बाबू, तू चिंगर के खड़े हो गया। के बात थी निशा? फोन करया था, गलती मानती होगी तेरी सासू। न्यू कह जब भेजूंगा छोरी ने, जब नाक रगड़ेगी। गलती मानना है तो वा न्यू कहेगी अपनी बेटी ने घर ना राख। तो बाबू थमने भी कम बात ना बोली। तो आरजू, तू के चाहवै? या तभी बात कंडे आली बात बोली है। आए, तू के चाहवै, तेरा बाबू झुक जा तेरी सासू आगे? मेरा घर बस जा, जो थम ना बसण देंदे। भाई, न्यू तो मैं कोन्या घालदा आरजू। दुनिया की भाभी होया करे जो घर उजाड़ा करे, एक थम ही हो, किसे बाप हो? मतलब थमने गाम जांदे नु शर्म ना आंदी बाबू, के लोग के कहेंगे इसने देख के कि हाँ भाई लखी ने तो आपकी छोरी घरां बिठा राखी, किस करड़ में अगले की नाक रगड़वाना चाहवे है। ए बावली, सब ने बेरा सै, वा के कह के गई अर के ना कह के गई, बुराई सौ कोस जा ले है। थमने कौन सी कसर घाल दी? तन्ने अपनी बेटी का घर बसवाना है, न्यू कोनी अक उनकी अकड़ देखनी है। 1% अगर थम झुक जाओगे तो छोटे बाप के ना हो। आज झुक जांगे ना, तड़के इस छोरी ने सारी उम्र दुखी रखेंगी। और आज ना और बात इसी निर्भाग सै। आज ना झुकोगे तो सारी उम्र उरे पड़ी रहूंगी मैं, ठीक? कितना ना पड़ी रह आरजू, कोई बेटी बाप का घर ना कोनी बैठी रही सै, लिकड़ क्यों क्या करे? मैं कहूँ ना बाबू, फिर जान क्यों ना देते? अगर एक बार माफी मांगे तो कर दो, माणस कोन मारे उनने। बावली, देख, किमे अकड़ तो ढीली होगी, फोन कर लिया। अरे इब के सीधे पां पकड़ेगी आण के तेरे बाबू के। बाबू। मन्ने तो पां कोन पकड़वाने यो बाबू। हांसी हांसी में हासनगढ़ बस्या करे ना, यो तुमने आज प्रूफ कर दिया। क्यों, उनने तो छोटा सा मजाक के करया होगा उस दिन, और तुमने इतना बड्डा बतंगड़ बना दिया। ये ना, ताने मारना मजाक कोनी होंदा, मजाक और भतेरे हों सै। ए आरजू, एक काम कर, आज मैं दूंगी तन्ने फोन मिला कर, तू बात कर लियो उनका, आगे तो फोन आया है ना। कोई जरूरत ना हुण तो बात करने की, ठीक सै आरजू? ये बाबू, कोई जरूरत ना थमने मेरे बीच में बोलण की। ले, किसी बावली हो रही है छोरी तू, ये समझा कर तू अपने आप ने। घणा बेशरम आदमी है, इस आदमी तो मैंने देखा ही कोनी धरती पे। होगी माँ बात मेरे मौसा ते? हाँ, होगी। के कहा था? के कहा था? अकड़ का तो ओड़े कोन्या। न्यू कहे, बिला आड़े आवे ना तो सात बै नाक रगड़ के जाओगी, जब छोरी ने घालूंगा। यो के मतलब होया? न्यू कह दे, इब आगे तो हम फोन करण लाग रहे हैं ना, गलती मानण लाग रही हूँ ना न्यू। न्यू कहे, गलती तो काम कोन चाल रहा है, तेरी अकड़ काढनी है, तो के अकड़ काढेगा? नाड़ तार के धर दे न्यू कह तेरे पैरां में। इब तू बताऊं, यो छोरे कन देखूं हूँ माड़ी ही, मैंने सोचू छोरे का घर बस जा, छोरा उदास कोन देख्या जांदा मेरे तै, जा मैंने फोन कर दिया, और ना जब माँ अकड़ दिखाण लागी, उठ जाएगी, हैं? सारी जिंदगी घरां बिठा दूंगी, कदे वो न्यू सोच रहा हो अक मैं अफलातून सूं। बस बेशरम। तू क्यों टेंशन लेने लग रही है? टेंशन तो सै, बोल्या इतना गंदी तरिया है वो। बेरा मन्ने, हम तो तेरे ते कहवां थे, कोई बात कोनी, भाई का घर बस जागा, भाई का घर बस जागा, पर मन्ने के बेरा कि वो कती गिरया होया है। अपना वह चाहते कोन्या अक म्हारी छोरी का घर बसै, ठीक है? ना चाहते तो ठीक सै, कोना, राख लेंगे अपनी नै घर में। हाँ। ठीक है, म्हारा भी कुआरा ना बैठा, हम अपना दूसरा ब्याह लेंगे। बेटी का बाप न्यू हलीमी खींचा करे, चल कोई बात ना, बात होगी, हवा गी, बात खत्म करूं। पर ना, ना, वो तो राड़ की बाड़ बधाण लाग रहा है। ठीक सै, मंडी बनवा लेगा अपनी बेटी नै, ठीक है, अपनी बेटी की मंडी बनवा लेगा, राखण को दे अपनी नै। कह दी मन्ने तो, सारा बळ कह दी। माँ, कड़ तै पाड़ा मन्ने, और कती ना ना कर रगड़ूं। ठीक है, तेरा जी करा भेज दे, ना जी करा अपनी नै राख अपने घरां। वो फोन किधर दिया फिर? फोन उधर है मशीन पे। बेशरमाई की हद होया करे, न्यू थोड़ी ना होया करे। यो किसका आ गया फोन? हेलो। हेलो सुनीता, निशा बोलूँ हूँ। हाँ, ले भाभी तै बात कर। बात कर। ननद। के रह गया बात करण नै? हैं? किस मुंह तै बात करण की कहवै है या? हेलो। शर्म आवै किसनै? हेलो। हेलो जीजी, मैं बोलूँ हूँ। हो री है जीजी, एक तो तेरे मुंह तै ना मन्ने जीजी कहण की कोई जरूरत ना है, सारा खो दिया तन्ने। इसा के कर दिया मन्ने, मेरी बात तो सुनो। ये बाकी के रह गया? और के बात सुनूं? कसर छोड़ राखी के तन्ने तेरे बाप ने? जीजी, वो बड़े की बात है, मन्ने तो इसा कुछ ना करया। रहण दे, तू इतनी भली ना है, अगर तू चाहती ना तो उड़ै सासू ससुरा की बेइज्जती कोना होण देती तू। तू तो कोना कर्मा की, डूब मर जा। मेरा आगे तो कुछ होया है कोनी। रहण दे, तेरा आगे तू उड़ै खड़ी थी, माँ सारी बात बतावै थी मन्ने। जीजी, जब तो मेरी माँ गई तन्ने लेण नै, तो तन्ने उसकी बेइज्जती करवाई। अरे चल कोई बात कोनी, मेरी माँ ने या बात भी करी।